ढळें कुतक्क थिक्कु तक्कत धिम्किण्ण तोम तेहि हत् तेहि हि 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 तेहि हत् तेहि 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 हि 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 ढळें कुतक्क थिक्कु तक्कत धिम्किण्ण तोम तेहि हत् तेहि हि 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 तेहि हत् तेहि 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 हि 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 ढळें कुतक्क थिक्कु तक्कत धिम्किण्ण तोम तेहि हत् तेहि हि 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 तेहि हत् तेहि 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 हि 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 ढळें कुतक्क थिक्कु तक्कत धिम्किण्ण तोम तेहि हत् तेहि हि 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 तेहि हत् तेहि हि
tei hat tei hi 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 tei hat tei hi